मर जासी रे मानवी, थारी देश कणकती तोड़, राख बण उड़ जावसी थारी माया रे इण ठोड़। बोले, मर जासी मानवी थारी देसी कणकती तोड़, अरे राख बण उड़ जावसी थारी माया रेवेला इण ठोड़। ए भाई, जिण माया रे माथे तू अभिमान करे, तू घमंड करे, वा माया थारी अठी ज रहणी है और थने एकलो जाणो है। अब दासा रो दिन जावण रो समय आयो सजनो, और भगवान हूँ मिनट मांगता थका कांई केवे देखो। अरे संतों सुरग सूं, अरे संतों सरग सूं, अरे आयो रे संदेशी भाई, आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। ए संतों सरग सूं, ए संतों सरग सूं, आयो रे संदेशी भाई, आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। अब केवे संतों सरगा सूं आयो संदेश, बुलावो आयो राम रो। वे दासा भगवान सूं 1 मिनट मांगे, केवे, अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो। 1 मिनट प्रभु म्हाने दो तो, 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटा से बात। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटा से बात। वे दासा प्रभु ने केवे, 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं बेटा से बात। और बेटा ने मोचा कीने बुलाए ने दासा जावता जावता कांई केवे देखो। अरे तिजोरी में गहणा मेल्या, अरे तिजोरी में गहणा मेल्या, आपस में ले लीजो थे बांटी, बुलावो आयो राम रो। संतों सरग सूं, ए संतों सरग सूं, आयो रे संदेशी भाई, आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं पोता से बात। मिनट पग म्हाने दो तो करूं पोता से बात। बोले, ए माजिया बोले, 1 मिनट प्रभु म्हाने दो, मैं करूं म्हारा पोता सूं बात। और पोता ने मोचा कीने बुलाए और धासा मुंडा माथे हाथ फेरतोड़ा कांई केवे देखो। अरे दादीसा तो स्वर्ग सिधार्या, दादीसा तो स्वर्ग सिधार्या, अब कुण करेला थारो लाडी बुलावो आयो भगवान रो। संतो सरगा सूं, ए संतो सरगा सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो भगवान रो। अब ये दासा 2 मिनट प्रभु किनूं मांग लिया, 3 मिनट और बाकी रिया। पहला मिनट में मांग्या, 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं बेटा से बात। बेटा ने कह्यो, तिजोरी में गहणा रखिया, आपस में ले लीजो थे बांट, म्हारो तो बुलावो आयो भगवान रो। और दूजा मिनट में कियो, 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं म्हारा पोता से बात। और पोता ने बुलाए ने कियो, थारा दादीसा तो स्वर्ग सिधार्या, अब कुण करेला थारो लाड, बुलावो आयो भगवान रो। और तीजा मिनट में देखो, एक माँ रो सबूं ज्यादा जीव रिया करे बेटी माथे, कांई केवे देखो। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो, 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटी से बात। 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बेटी से बात। और 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं बेटी से बात। और बेटी ने माजिया कांई केवे देखो। अरे मायरा री मन में रहेगी, सबूं माँ बाप रो जो जीव रिया करे बेटी माथे रे के म्हारी बेटी ने मायरो अच्छो भरूं। अरे मायरा री मन में रहेगी, पण बेटा थोड़ा जोगा। अरे मायरा री मन में रहेगी, बीरा भरेला थारो भाती, बुलावो आयो भगवान रो। संतो स्वर्गा सूं, ए संतो स्वर्गा सूं आयो रे संदेशी भाई, आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। अरे 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बीनण्या सूं बात। 1 मिनट प्रभु म्हाने दो तो करूं बुआ से बात। अब वो हंसलो जावतो जावतो परिवार में उलझियो। केवे, हे प्रभु, 1 मिनट मने और दो तो करूं म्हारी बीनणिया हूं बात। और जो बीनणिया होचती के म्हारा सासूजी म्हारूं लड़ लड़, मने गालियां बोल बोल ने माया है एकला ई लेन बड़ी। वे सासूजी जावती वेळा कांई करे देखो, क्योंकि मार डांट नी, वे घर ने एक राखणी चावे, बंधी मुट्ठी राखणी चावे। 1 मिनट प्रभु म्हाने दे दो, करूं बहुआं से बात। और बींदणियां ने कह्यो, अरे तिजोरी में गहणो रखियो, अरे मैं तो घर ने बांधन राख्यो, अब थे संभालो परिवार। बुलावो आयो भगवान रो, संतो स्वर्ग सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो राम रो। और करता करता 4 मिनट हो गया, 1 मिनट और बचियो। और पांचवां मिनट में इतनी बड़ी चीज मांग ली भगवान सूं कि शायद ही कोई इंसान इण बात ने सुणने आपरी आंखों ऊं आंसू निकाल्या बिना रुक सके। कांई मांग्या देखो। 1 मिनट प्रभु म्हाने देवो, करूं पति से बात। 1 मिनट प्रभु म्हाने देवो, करूं पति परमेश्वर से बात। और 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं म्हारा पति से बात। देखो घरधणी री कितनी लुगायां कदर करे, आजकल तो पटका पाड़े हैं। 1 मिनट प्रभु म्हाने दो, करूं पति से बात। डोकरो ने धासा मोचा कीने बुलाया, पड़िया पड़िया हूता हूता हाथ ऊं इशारो करियो, थोड़ा उल्ले आओ। अब उणों बासा रा पग धूजे नेरा, आपरे घर री धणियोणी ने जावतो देखने आंखें में आउण पड़े। बासा होळे होळे थकता थकता नेड़ा आया और आवतो ही रिया नेड़ा और वा धासा पति ने कांई केवे देखो। अरे रोली मोली चावल ले लो, अरे रोली मोली चावल ले लो, मोत्या सूं भर दो म्हारी मांगी, बुलावो आयो रामी रो। अरे रोली मोली चावल ले लो, मोत्या सूं भर दो म्हारी मांगी, बुलावो आयो रामी रो। संतो स्वर्ग सूं आयो रे संदेशी, बुलावो आयो रामी रो। और धासा पांचवों मिनट भी पूरो कर दियो। आपरा घरवाळा ने बुलाने कह दियो, रोली मोली चावल लावो और मोतिया सूं भर मांग और मने विदा करो, म्हारो बुलावो आयो भगवान रो। इण वास्ते केवे भाई, कोई बात रो अभिमान नी करनो चाहिए मनुष्य ने। अरे कंचन वाली काया रे सैलाणी थारे पांवड़ी, हाँ। कंचन वाली, अरे कंचन वाली, अरे कंचन वाली काया रे सैलाणी थारे पांवड़ी। अरे एक दिन जावेला, फिर नहीं आवाला। हाँ, एक दिन जावाला, फिर नहीं आवाला। अरे कंचन वाली काया वो, सैलाणी थारे पांवड़ी। कंचन वाली काया वो, सैलाणी थारे पांवड़ी। अरे, अरे, एक दिन जावाला, ए पाछा नहीं आवाला। एक दिन जावाला, अरे फिर नहीं आवाला। और भैरवराज ने भजन ने लिखियो, प्रथम बात में कियो, अरे बोलो बोलो अमीराती ओ, बोली इण मुखड़ा सूं, हाँ। अरे बोलो बोलो अमीराती ओ, बातां इण मुखड़ा सूं। अरे फूलां वाली परमल छोड़ अमर होई जावांला। अरे फूलां वाली परमल छोड़ अमर होई जावांला। कंचन वाली, अरे कंचन वाली काया री सैलाणी थारी पामड़ी। कंचन वाली काया री सैलाणी थारी पामड़ी। अरे अरे, एक दिन जावांला, ए पाछा नहीं आवांला। अरे एक दिन जावांला, ए पाछा कोनी आवांला। और प्रथम बात मैं बतायो कि बोलो बोलो अमीरत ए बातां इण मुखड़ा सूं, अरे फूलां वाली परमल छोड़ अमर हुई जावोला। मीठा बोलियोड़ा रा याद रोला और खोटा बोलियोड़ा दुष्टी का लारूं कटका बोलावेला के भले गयो चोखो हुयो, बेर की नी लकड़ी का आवतो। और दूसरी बात में बोले, अरे लेणो वे तो ले लो रे, लावां इण हाथां सूं, हाँ। अरे लेणा वे तो ले लो रे, लावां इण हाथां सूं। अरे कर लो भलाई वाला काम, जगत जस पावांला। अरे कर लो भलाई वाला काम, जगत जस पावांला। अरे अरे कंचन वाली, अरे कंचन वाली, अरे कंचन वाली काया वो सैलाणी मैं तो पामीड़ा। कंचन वाली काया वो सैलाणी मैं तो पामीड़ा। अरे फूलां वाली परमला छोड़ अमर होई जावांला। फूलां वाली परमल छोड़ अमर होई जावांला। और दूजी बात में कियो, लेणो वे तो ले ला वो लावां इण हाथां सूं। ये हाथ किणी मुक्का ठोकण वास्ते नहीं बण्योड़ा है। लेणो वे तो ले लो वो लावां इण हाथां सूं। अरे कर लो भलाई वाला काम, जगत जस पावांला। भलाई रा काम करने जावोला इण हाथ हूं तो जगत में थाने जस मिलेला। और नीतर गियोड़ो नी लारे लोग राजी वेला। और केवे, अरे मिलणो वे तो, अरे मिलणो वे तो, अरे मिलणो वे तो मिली लो रे जगत का मिनखां सूं। मिलणो वे तो मिली लो रे जगत का रे मिनखां सूं। अरे मेड़ो रे बिछड़ियो जाए, ए फेर पछतावोला। और केवे मिलणो वे तो मिल लो रे जगत का इण मिनखां सूं। अरे वो मेलो बिछड़ियो जाए, फेर पछतावोला। आज किणूं रामा सामा करणा वे तो मन में ओंठ राखजो मती, आगे वेन कर दीजो, क्योंकि काले 10-11 बजे, 12 बजे बाद में थोने अठे कोई नहीं मिलेला। जणे केवे, अरे मिलणो वे तो मिली लो रे जगत का इण मिनखां सूं। ए मिलणो वे तो मिली लो रे जगत का इण मिनखां सूं। अरे मेलो रे बिछड़्यो जाए, ए फेर पछतावोला। अरे मेलो मेलो बिछड़्यो जाए, ए फेर पछतावोला। कंचन वाली, ए कंचन वाली काया वो, सैलाणी मैं तो पामीड़ा। कंचन वाली काया वो, सैलाणी मैं तो पामीड़ा। अरे, अरे, एक दिन जावांला, ए फेर नहीं आवांला। अरे एक दिन जावांला, ए पाछा नहीं आवांला। अरे गाणा वे तो, अरे गाणा वे तो, अरे गाणा वे तो गा लो रे गुरुजी वाला गीतड़ा। और देखो म्हारी माताओं बहनों, ध्यान हुणजो। इण भजन में लास्ट में भैरव जी कह्यो कि गाणा वे तो गा लो जी गुरुजी वाळा गीतड़ा। ये तो गाळियां हूं फूक नी आवे, गुरुजी वाळा गीत बड़ा कठूं गावे। के गाणा वे तो गा लो गुरुजी वाळा गीतड़ा और भैरव भज राम अमर पद पावेला। अगर भगवान रो भजन करियोड़ो है तो अमर पद मिलेला सज्जनों। अरे गाणा वे तो, अरे गाणा वे तो, अरे गाणा वे तो, अरे गाणा वे तो गा लो रे गुरुजी वाळा गीतड़ला। गाणा वे तो गा लो रे गुरुजी वाळा गीतड़ला। अरे भैरव भज ले राम अमर पद पावाला। ए भैरव भज ले राम अमर पद पावाला। ए कंचन वाळी, अरे कंचन वाळी, अरे कंचन वाळी काया री सैलाणी में तो पावीणा। कंचन वाळी काया री सैलाणी में तो पावीणा। अरे अरे एक दिन जावाला, ए पाछा नहीं आवाला। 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 एक दिन जावाला, पाछा नहीं आवाला। ए पाछा नहीं आवाला, ए पाछा कोनी आवाला, ए पाछा कोनी आवाला।